जय सेवा जय गोंडवाना नेंडु गुंदे जिल्लतग देवरी तालूकुनाग चीजगडतलु करुम इगे मा कोयनारमंत कोडजंबूर ಇದು ನಾಟಿ नेंडु मा ऊरु दादल देवरी तालूकुतलु 8 किलोमीटर तक मनंत वनपुरुल कुरवत लोकेश नार वडगामनलु नेंडु इगे चीजगडतग ಭೇಟಿ ಆತಮು इंके वर दादल ನನ್ನ उंदी नाटे मा गोंडी धर्मत मा रीति रिवाज बहान मंत तान बारते नेंडु ಇದು नाटे नेमटु नेंडु मीटिंग नाग वायवलाता जयशिवा समधीर नावा बरोबर लोकेश कोडवाती म्हणता नावा नार वडेगाव म्हणता आमोटीगे चिचगड तालुकाता नार कोडजांबो राहते आपलो कोया पुणेमता नावा दादा वातुल तेलंगणाता ते नावा चुडूरसी मीटिंग म्हणता नेंड तांसाठी आमोटीगे वातो जय शिवा सर नावा पूर्ण नाव सुशीला जीवन पंधरे नावा नाटा नार कोडजामोरा तहसील देवरी जिल्हा गोंदिया ते म्हणतो ना नाटे गोंडी धरमता मीटिंग म्हणता दररोज चिचगड गोंडी प्रशिक्षण चालू म्हणता इगे बच्चा रोक मनंता मा कोयाता मावा नाटे 60-70 लोक म्हणता बत्त बत्त पाडीनूर मंतल हिडामलोर मंदूर पंद्रोलूर होडीलोर नैतामलोर कल्लू मर्सकोल्ले उईके मडावी हो इव मंदा इगटा रीति रिवाज आचार विचार नेम बहान मंत पुजारी म्हणते मळमिकेसाठी पुजारी मंदूर मंडा उसी लागेंता ಇದನ್ನು ಖಚಿతంగా ಗೋಣಿ ಧರ್ಮದ ಸರಿಪೀಸ್ತಾ ಆಗ್ತಿಗೆ ಮಾವರು ಭತ್ತೈ ಕಮ್ಮಿ ಆದ రోజు దేవ నిర్సీనికి బాయి నెతకి ನೀವು ರಾಯ್ತಾರ ಜಂಗು ಬಾಯಿ ಪಾಂಡಸ್ಪರ್ಲಿಂಗು ಕಾಲಿಕ ಅಂಕಲ್ ಬೇ ಪದ್ಮಪುರಿ ಕಾಕು ಯಾದರಾವುಡ್ ದಾದ ಜುಗುದ್ರಾವುಡ್ ಬಾಬು ಸೊಂದಿ ಅವರು ಮಂತಂಗೆ इंपियन हेच केला त्यांची आता तर जण आता सुरुवात आहे आमची की महाराष्ट्राची आता धीरे धीरे सगळे जण आता माहित होते आता आपल्या इकडे आता धीरे धीरे सगळे टाइम लगा ते जो आपलं प्रचार करता पुरो प्रचार करता माध्यम ताल मामा बोलतो जागरूक करता धीरे धीरे बाबन बाबल दादन दादल बाईन बाई खरं माव भाषा इनकी मराठी वाढती ನೀವು ಗೋಡಿ ಭಾಷೆ ಬೋರ್ ಹೊಡ್ತಾರೆ इनके जन्मसिद्ध बेये म्हणता नाकून माव बेन सुटकीसी ना बदे दुसरं बाईन बेये इंजरित के बहन म्हणत चोर म्हणून त्यांसाठी महाभारतातून नंबर पडखन असकेने मागून सरी म्हणत मागकेने कळण निवर्तन करून बाडवता होते के हाಗಾಗಿ ಸಪ್ಪ ಗೋಡಿ ಬರುತ್ತೆ ಮರಡಿ ಬರ್ಕಂತೆ ಬಚ್ಚರ್ ಸಗ ಇತ್ತಕ್ಕೆ 4 ಸಗ ಸಿಯು ಸಾರು 7 ಇದ್ದೇವೆ ಅಂತ ಪಾಡಿವೆ ಅಂತ ಅಚ್ಚರಿ ಮತ್ತೆ ಪೇನ್ ತಾವಸಲೆ ಧರ್ಮ ತಾವಸಲೆ ಅಚ್ಚ ಪರಿಶಾಂತಿ ಅಂತ నేను మీను వాళ్ళ కారణం ఇంకనే విచార వడకంతే మీకు నువ్వు వెళ్ళే 10 బటన్ ముజే కొన్ని వాస్తూనే వడసేదా రోను ఇంకే అభివృద్ధి गोंडी भाषा वडका करिया मरमी अर्थन करूसियाना गोंडी अस्कंते और करिया अंते निमिट मराठी वाक्सेर दाकिट मरमी आड मराठी वाक्सेर दानीर नाट रोजन प्रॉब्लम अंत माव पेन म्हणता मा पेन कोय वाचते वक्ते कन माव पेन केन अंतकी कोया पेंतून मराठी वायो गोंडीचे म्हणता निवारण दिवालाव किसर म्हणते बत पेंदुल हेतु किसर म्हणते पेन तुम्ही ते पेन की जर 7 पेन चालू पेन की वेन पुंतर मती बत पेन मावा खाटी आता ते पुन्हा आहे आता ते की मत थोडे की व्यक्ती 7 पेन किंत 7 पेन किंत के सगा नना मडावी आन नावा येडू सगा येडू सगा नावा सगा तनुदी पेरस पेन म्हणता 4 सगा 4 पेरस पेन येडीरा येडी सारवीर सारवीर सीवीर सीवीर 4 4 ಏನು ಪೆಸ ಪೇನ್ ಅಂತ ನಿಮಿಟ್ ಬದಲ್ ಈಗ ಬದಲ್ ಇಂತಿಡು
बड़ा देवी बड़ा देवी पेरसा पेन ते जग दुनिया का डगर पेन म्हणता बोंगे म्हणता मा कोया वांसम नग म्हणता गोणी वांसम नग म्हणता महागन म्हणता ಇದು ವಿಶ್ವತನ್ ಪೂಜೆ ಕೇಳಿದ್ರೆ ಮಟ ಅಂದ ಕಿಂದಕ್ಕೆ ಮಾವ ಧರ್ಮ ಗೋಣಿ ಧರ್ಮ ಮಾವ ಗೋಣಿ ಧರ್ಮ गुरु पहानी कुपर लिंगू रायतर जंगबाई उरे माकून गोणी धर्मता नेमने की आचार विचारतून निर्माण केली ऊर वेस्ट सारी ताप तेकने माग चोकलना सरी पुटन कारण इनके मट चीज करता इदु नाटे वात ಇದು ರೋಡ್ ಪೀಸಿ ವಾತು ಮಿಂಜರಿತೆಗೆ ವಾತು ಇದು ಇದನ್ನ ಆರಿಂದಲ್ ಸೀದಾ ಸರಿ ಬಾತಿಗೆ ವಾತು ಬೆಂದಲ್ ಬೆಂದಲ್ ಬಾಬಿಡ್ತೆಗೆ ಏಸಿ ಮನು ಜೇನು ಅದನ್ನ ಅಸ್ಮ ಧರ್ಮಾರ್ಥನ್ ಪೀಸಿ ತಾಕನ ಇಂಕೆ ಬೆಯ್ಯ ಬಾಬಲ್ ಮತ್ತನೇಟಿ ಬೇ ಬಾಬಲ್ ಮಾಕುನ್ ಕಾಂಡಿರ್ಕುನ್ ಮರ್ಮಿಯರ್ತುನ್ ಅಕ್ಕಲ್ ವಿಚಾರ ವ್ಯಕ್ತಿಕೆನೆ ಕಾಂಡ್ ಕರೆಯನು ಆನ್ ಗೋಣಿ ಧರ್ಮದ ಸರಿ ನೋಡಿದಾಗ ಅಸ್ಕೆ माव गोणी धर्म गुरु पांडु पर लिंगु रायतर जंगुबाई सारी बीच ताकते माव रोन रच्चा नेमने की आचार विचार मरिमियार संधि सुख शांति ते मनांता मैं आरोपना रोजी पूजा की शर्म म्हणते देव निर्सी शर्म म्हणते निर्सिंते देव रोन रच्चा सडा सित्री किंती ताकिंता तागन देव निर्सिंते बत्ती निर्हित किंती चले मत्ता गोष्टी आहे बत्त्यानं घेतली महाराष्ट्रात क्वचितमध्ये आपलं संस्कृती माने मानता बत्ती निवाद तेलंगणाचा तीवर माने घेऊ तेलंगणात मिया खागो तीवर मला माका महाराष्ट्रात टाकेता पुजारी चिंता काम पण मिया तेलंगणात लेखी टाकता महाराष्ट्रात तर पुजारी म्हणता मर्मीचा कार्यक्रम म्हणतात ओके ಫಸ್ಟ್ ಆಫ್ ಆಲ್ ನಮ್ಮ ನೇಡು ರೋನ್ ಡಿ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿಗೆ ಬತ್ತೆಯನ್ನು ಮೇ ಇಂಕೆ ಕೇಸೆ ಮಾಂತಿರ್ತಿ पेनिंग तो गुडाल पेनिंग तो कर्सा पेनिंग तो ಮೇ ಆರೋಪನಾಗ ಫೋಟೋ ಮಂತ ಫೋಟೋ ಮಂತ ಗಿಡ್ಡಿ ಮಂತ फोटो म्हणता शंकर भगवानचा बाय मेवरून फोटो म्हणता पेन कमता पेन मुलत फोटो पुरू सुटी घ्या लागला फोटो म्हणता बत फोटो फोटो चले हरवार पेन मावा रायतर जंगुबाई पांड कुपर लिंगू पेन गोणी धर्मगुरु पांड कुपर लिंगू रायतर जंगुबाई आणि मावा गोणी धर्मगुरु వీర అంది కాబట్టి వీర సరి పీసి తాక్తికనే మా ರೋತ್ರಪ್ಪು ಏಸ್ ಬರ್ಕತ್ ಮನಂತ ಆನಂದ್ ಮನಂತ ಸುಖ ಮನಂತ ಕಚ್ಚರ್ಗಾಡ್ ಮಂತ ಸೋನಿ ಮತ್ತೆ कच्चागड हा हंडी तांग हंडी ಸೊತ್ತಿಗೆ पेन दा ठिकाण पांडुक पर लिंगुನ काली कंकलिನ ठिकाण धीरे धीरे आया हो त्याचा दायाना मा कोइतोस मंदा మొత్తం భారతదేశంలో కచ్చర్గాడ్ తक వాంతే ಸೊತ್ತಿಗೆ ಲಿಮಿಟ್ कर्म म्हणता एडम म्हणता असे किलोमीटर धीरे धीरे सोबते झाला एकदा एक तर पांडुपर लिंगून हेच क्या जंगबाने हेच केना देव निर्सिसर म्हणते रोन दत्त किंती देव निर्सितेगे बाईने हेच केना रायताड जंगबाई मा धर्मता पेन नम्ने हेतु किने किने माकून धर्म माकून साथ म्हणा मादनतेन मोठ ताकलागा जय शिवा जय गोंडवाना जय पडापेन नावा परय अरुणा धनराजी डामी नना कोडजुंबोरा इदनाटेर वडकांतना मावा रोते समजा कोया पुनिमता मांदी आतू मा कागे सब नाटेना आणि आई माई वासी पुन्हा मीटिंग घ्यायची तो आगे ईद मीटिंग ते माकून मावा समजता बोली भाषा रीतिरिवाज संस्कृता माकून माहीत आतू इद मावा संस्कृती ते म्हणजे बोली भाषा वाची वळकीना ईद माकून इंदेके प्रचार ते माकून भेतूड आदूच इंदेके बोली भाषा नाटक रोपो मा वळकान थोडम मावा भाषा माग सुटे केवम आणि मुने ही आमोर इहूनच भाषा मावा चालू इरको जय शिवा तेवढ लागतो दादा नेट हां